की। बोलो जसोल दरबार की। सवाई सिंह जी राठौड़ की। बोलो सिद्ध श्री नखत बना की। गुरु विश्वकर्मा भगवान की। बोलो खेतेश्वर भगवान की। मात पिता गुरुदेव, 33 कोटि देवी देवता और भगवान की जय हो। तो लीजिए आज री भजन संध्या ऐतिहासिक रूप हूँ, संस्कृति रे अनुसार हूँ गणेश जी महाराज ने याद करता थका आपां आज री भजन संध्या ने आगे बढ़ा रियो हूँ। और आप सगळां रो प्रेम, विशेष म्हारे हगळा ई जुड़ियोड़ा जिका रो प्रेम, और बहुत ही आज अनमोल दिन है। आज सोने रो सूरज उगियो, सोने रो सूरज जब कोई गांव रे मायने या घर रे मायने भलो काम होवे, जद सोने रो सूरज उगे। तो आज मेघाराम जी री काफी दिनों इच्छा ही कि माँ भटियाणी माता री रात जगावां, म्हारा भाई बंधु है जिका ने भेळा करां, रिश्तेदार बंधु है जिका ने भेळा करां, और म्हारा गांव रा जितना भी जागीरदार है, म्हारा सब चावण आला बाने भी तो बहुत बहुत धन्यवाद है। हगळा ने बहुत बहुत, इतनी व्यवस्था बनाई है, इतना इयां पगे माथे खड़िया है एक ही माथे। बहुत प्रेम है, प्रेम बिना कुछ नहीं है, प्रेम री आडी पाळ नहीं है, पाणी री आडी पाळ है। तो आज साउंड री व्यवस्था भी म्हारे गुरु कृपा साउंड, वाह वो ताराचंद जी, आंरो भी हाको भारी है। और टेंट है जम्बेश्वर टेंट हाउस चेगला, आंरो भी हार्दिक स्वागत। हाँ, तो आप बोर्ड लगा दियो मोटो हारो। हाँ, आओ जको बैठो और पढ़ो और विचार बनाओ। बोलो भगत वत्सल भगवान की। सरपंच साहब भी पधारिया है, आपरो भी बहुत बहुत स्वागत है। आज री भजन संध्या रे मायने आपरो ऊपर कृपा बणियोड़ी रहे माँ भगवती री और इष्ट गुरु री। और जितना भी म्हारे बहुत काफी दिनों हूँ, क्योंकि आजकल मिलने का सांसा पड़िया दूर पड़ी है रात। मिलने रो की ठा कोई मिली जाए ना मिली जाए, पण एड़ो कोई कार्यक्रम जागरण करे नी, जण हगळा रो मिलाप होवे है। भाई बंधु हगळा ही है जिका बजावण आला हमला है, कठी न कठी करनो तो पड़े ही, पण मिलाप है जिको बहुत दुर्लभ है। बोलिए भगत और भगवान की जय हो। प्रथम कौन मनावियो, पहले कौन मनावियो रे लीजो किण रो नाम। मात पिता गुरु आपना तो अलख सायब रो नाम। मात पिता मिल जावसी, लख 84 मां। गुरु सेवा हरि की बंदगी, नर फेर मिलेगी ना। हाँ, थोड़ा थोड़ा आगे हिरक बैठो, थोड़ा थोड़ा नेड़ा हिरक उड़ावे। संत महात्मा लोग केवे, सैण तो सांकड़ा भला। भाई सैण बंधु सजन प्रेमी, ए सांकड़ा ही भला, सैण तो सांकड़ा भला। आपां हगळा थोड़ा थोड़ा नेड़ो और विराजमान हुआ जणे बड़े भाव हूँ। आज जागरण री वास्ते मायनी बहुत गुणीजन कलाकार पधारियोड़ा है। और मारवाड़ में केवावत है, घाट घाट रो पाणी, मुख मुख री बाणी। बस पेरी पेरी रो रस न्यारो है, गळे गळे रो कस है जिको प्यारो है। बस कस लेर जाणो है आज, कस छोड़िया मती ना। हाँ, जेड़ो होवे नी जेड़ो ही परोटिया, जनता जनार्दन होवे। सूंडाला दुख भंजना रे सदा सुरंगा वे। सारा पहली सुमरियो प्रभु गौरी पुत्र गणेश। विघ्न हरण मंगल करण प्रभु, होत बुद्धि प्रकाश नितना। गणेश का होत दुष्ट का नाश। गजानंद आनंद करो, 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 देवो सुख संपत में सीर। दुश्मन निसजन करो प्रभु निवत जिमा। हाँ, सदा भवानी रदायनी, सदा भवानी दायनी, सन्मुख रहत गणेश। पांच देव रक्षा करो और बिरमा विष्णु महेश। आय भवानी कंठ पे मेरा घट कपट देखो। कंठ कमल में वास करो, माँ अमृत बाणी। गजानंद भूत गणाधि सेवितम कपीत जंब फल चार भक्षणम। उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पद पंकजनम। प्रथम नमो गणदेव, प्रथम नमो गणदेव, शीश सरस्वती को नमामि। नमो भवानी आद शिव शंकर को ध्यामि। पांच देव प्रथम नमो, पांच देव प्रथम नमो, और गण नमो अणसारवो। चार वेद आज्ञा देवो, मैं करूं प्रभु गुणगान। हाथ जोड़ विनती करूं मैं, धरूं चरणों में शीश। भगति ज्ञान मोय दीजियो और परम पिता जगदीश। बोलो गजानंद भगवान की, उमापति महादेव की, रिद्धि सिद्धि के दाता। अरे मेरा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा मारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा मारा विघ्न हरो महाराज गजानंद, गौरी के नंदा मारे बुद्धि रे दीजो माने, होती सुधि रे दीजो महाराज गजानंद, गौरी के नंदा। कर तुम्हारा, हे शिव शंकर, शिव शंकर पितर तुम्हारा, हे शिव शंकर। अरे मस्तक पर चंदा वो पितर तुम्हारा, हे शिव शंकर। अरे मस्तक पर चंदा वो, अरे माथे तुम्हारी, अरे पार्वती है माथे तुम्हारी, अरे पार्वती है, अरे जाणे जगत वंदा जी हो, म्हारा विघ्न हरो महाराज गजानन, गौरी के नंदन, म्हाने बुद्धि रे दीजो, म्हाने ओ जी सुधि रे दीजो, महाराज गजानन, गौरी के नंदन। जय जयकार हो। गौरी के नंदन गजानन, अरे गौरी के नंदन जी, म्हारा विघ्न हरो महाराज गजानन, गौरी के नंदन, म्हाने बुद्धि रे दीजो महाराज गजानन, गौरी के नंदन। क्या बात है। अरे सूंडे सुंडाला, ढूंढे ढूंढाला, ढूंढ रे ढूंढाला, सूंडे सुंडाला, ढूंढे ढूंढाला, अरे बरसात लेंदा वो, सूंडे सुंडाला, ढूंढे ढूंढाला, अरे बरसात लेना वो। अरे गल पुष्पनी रो, अरे हार बिराजे, गल पुष्पनी को, अरे हार बिराजे, अरे चढ़े रे पुष्प गंगा जी, म्हारा विघ्न हरो महाराज गजानन, गौरी के नंदन, म्हाने बुद्धि रे दीजो महाराज गजानन, गौरी के नंदन। क्या बात है। सुणी। आज यूं कह्या करे है कि गजानंद जी महाराज विराजमान हुए बठे 33 कोटि रा देवी देवता विराजमान हुया करे। दृष्टि में गणां में देव तो गणेश, गणेश जी महाराज सब सृष्टि मायने। सभी बड़े भाव सूं गजानंद जी महाराज ने याद करें। बोलो गजानंद भगवान की जय हो। जय। अरे जो नर तुमको नहीं रे मनाता, नहीं रे मनाता, जो नर तुमको नहीं रे मनाता, उसका भाग मंदा रे। जो नर तुमको नहीं रे मनाता, उसका भाग मंदा वो। अरे जो नर थारी, अरे करे असुमारी ना, जो नर थारी करे असुमारी ना, अरे जाने रिजक गंदा जी, म्हारा विघ्न हरो महाराज गजानन गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो म्हाने, अरे सुधि रे दीजो महाराज गजानन गौरी के नंदा, म्हाने बुद्धि रे दीजो महाराज गजानन गौरी के नंदा। और कहे, जो नर तुमको नहीं मनाता उसका भाग है मंदा। देखो सृष्टि रे मायने देवां में देव मनाओ तो पहली गणेश जी महाराज ने याद करे, वीं रे घरे रिद्धि और सिद्धि दोनों विराजमान है, मांगलिक देव है। और जो नर तुम्हारी करे सिमरना तो चाले रिजक और धंधा, मेरा विघ्न हरो महाराज गौरी के नंदा। कवि ने कल्पना करी और कहवे, अरे विघ्न निवारण मंगल कारण, मंगल कारण, विघ्न निवारण, विघ्न निवारण मंगल कारण, बीजा वर देना हो। विघ्न निवारण मंगल कारण, अरे बीजा वर देना हो। अरे कहता कालू राम भजन से, कहता कालू अरे राम भजन से, अरे कट जावे रे भाई, कट जावे पाप फंदा जी। और म्हारा विघ्न हरो महाराज गजानंद गौरी के नंदा। म्हाने बुद्धि रे दीजो महाराज गजानंद गौरी के नंदा। सनमुख रेवो मां शारदा रे सूंडाला सुधि देख, तद आखर ने दूर करो राम, मां हिरदे बसो हमें। सगळा बड़े भाव दोनों हाथ जोड़ अपणा जगह लगे। बोलिए गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की, मात पिता गुरुदेव की, राणी भटियाणी मात की, बोलो खेतेश्वर भगवान की। हाँ, जय हगळा बोलिया भला। जय री बोले नी जण जय री हाजरी लागे, क्योंकि संसार मांयने है ज्यूं जय जयकार है। जय ना जगत रो है, ये ना यश रो है, संसार में रेवे जिको जय जयकार है। करे आप सब गुणीवान हो, ज्ञानी के पास ज्ञानी बैठे तो करे ज्ञान की बात, मूर्ख के पास मूर्ख बैठे तो क्या मुकीर क्या बीं खने हाथ नहीं बोई हुए। तो ई गांव रे मांयने तो श्रोता ही घणा ही, गुणी घणा, गावण आळा घणा। अठे तो भगवान की कृपा है, ठाकुर जी री असीम कृपा है। इण वास्ते आप सगळा गुणीजन हो, मैं ज्यादा एवरेज देऊं कोनी, क्योंकि आज कलाकारों री महिमा है। इण वास्ते छोटा छोटा आपरे इतिहास के अनुसार पांच भजनां री हाजरी बजा दूं और पछे कलाकार बंधु आज आवड़ा सगळा ने आपां ने सुणना है और सबां रे आवाज रो और सबां री गायकी रो आनंद लेणो है, क्योंकि दूर दराज में जितना भी कलाकार बंधु पधारियोड़ा है, क्यों कलाकार और घरे कलाकार ही थे पधारे। और आज नहीं आवे जण पछे घोड़ो गिणगरो नहीं दौड़े जण पछे कद दौड़े। इण वास्ते सगळा ही आपां भेळा होया। बोलो भगत वत्सल भगवान की।